नमस्कार मेरे डुग्गर प्रदेश दे मेरे मित्रो, मेरे दोस्तो और डोगरी प्रेमियो। मित्रो, अज्ज इक खास दिन दे उपलक्ष्य दे उप्पर इक खास कार्यक्रम जेह्ड़ा ऐ, अस तुं'दे लेई लेइयै आए दे आं, पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। और इस खास मलाटी दे बिच अस तुं'दी मलाटी करवा करने आं डुग्गर प्रदेश दे महान संत, संत श्री सुभाष शास्त्री जी महाराज दे कन्नै, जिं'दा अखंड परमधाम शिव रैंबल दे बिच इक महान कार्य जेह्ड़ा ऐ, शिव महापुराण दी कथा चला करदी ऐ, अति पावन कथा, जेह्दा पूरे उधमपुर दे लोक जेह्ड़े न, ओह्दा लाभ चुक्का करदे न। कुछ गल्ल कत्थ जेह्ड़ी ऐ, ओह् महाराज श्री जी दे कन्नै करने आं और इस कथा दे बारे च उं'दे कोला दा पुच्छने दा प्रयास करने आं। ते सारें कोला पैह्ले सतगुरुदेव महाराज जी दे चरणें दे बिच कोटि कोटि प्रणाम, कोटि कोटि वंदन। सतगुरुदेव महाराज जी, अस पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर तुं'दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करने आं। और सतगुरुदेव महाराज जी कोला दा एह् पुच्छना चाह्न्ने आं कि महाराज जी, एह् जेह्ड़ी कथा इसलै अखंड परमधाम शिव रैंबल दे बिच चला करदी ऐ, अस मते चिरे थमां दा साढ़े डुग्गर प्रेमी जेह्ड़े न, तुं'दियां कथां सुनदे आवा करदे न, लेकिन एह् इक कथा जेह्ड़ी ऐ, एह् कथा ऐसे पावन म्हीने दे बिच होआ करदी ऐ कि जेह्ड़ा श्रावण म्हीना चला करदा ऐ, मतियां सारियां यात्रां जेह्ड़ियां न, ओह् चला करदियां न। अस चाह्गे कि तुस साढ़े दर्शकें गी एह् सनाओ कि इस खास शिव महापुराण दा इस म्हीने दे बिच केह् महात्म ऐ? ओम। सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःख भाग्भवेत्। ओम शांति शांति शांति। हरि ओम। सच्च दी कथा, परमात्मा दी कथा, जदूं बी मनुक्ख जित्थै बी सुनदा ऐ, ओह् कल्याणकारी गै होंदी ऐ। पर इस म्हीने दा नांऽ गै श्रावण मास ऐ, जिसी अस डोगरी च सौन म्हीना आखने आं। ते इस म्हीने आपूं शिवजी महाराज ने ब्रह्मा और विष्णु गी नमित्त बनाइयै जनहित वास्तै सच्च दी कथा अर्थात शिव महापुराण दी पावन कथा सुनाई ही। शिव दा अर्थ गै जो कल्याण स्वरूप ऐ ते जो अमर कथा ऐ, ओह् बी शिवजी महाराज ने गै सनाई ही, जिसी अज्ज अस अमरनाथ आखने आं। ते उत्थै बी माता पार्वती गी एह् कथा सनाई और इक शुक कथा सुनियै शुकदेव बनी गे हे, कबूतर कबूतरी अमर होई गे हे। अमर कथा शंभु कही सुन कर जे सब वेद, तोता है सो उड़ गयो भयो आप शुकदेव। इक नर गी बी नारायण बनाई देने आह्ली एह् कथा, इक शुक गी बी शुकदेव बनाई देने आह्ली एह् कथा ऐ। इस भव सागर गी भाव सागर च बदलने आह्ली एह् कथा ऐ। इक सिंह गर्जना ऐ, जि'यां इ'यां बड़े जानवर बोलदे न, पर जिसलै शेर गजदा ऐ ते सब्भो जानवर नस्सी जंदे न, चुप्प करी जंदे न। ते इस चाल्ली हर इक दा, कथा दा, सत्संग दा, हर क्रिया दा अपना अपना इक म्हत्तव होंदा। पर भगवान की कथा कथा, बाकी सब व्यर्थ व्यथा ऐ। इस कथा कन्नै साढ़ी व्यथा जेह्ड़ी ऐ, ओह् मिटदी ऐ। आपसी प्रेम, भाईचारा, सानू अपने धर्म दा, कर्म दा, लक्ष्य दा पता लगदा ऐ ते लक्ष्य प्राप्ति दियां जुक्तियां सत्संग चा गै मिलदियां न। मनुक्ख जीवन दा जेह्ड़ा लक्ष्य ऐ, ओह् ऐ परमात्मा दी प्राप्ति जां मुक्ति दी, मोक्ष दी, शांति दी, आनंद दी प्राप्ति, ते जो सत्संग दे द्वारा गै संभव ऐ। ओम। सतगुरुदेव महाराज जी कोला दा अस इक होर चेष्टा करने आं, इक होर सवाल पुच्छने दा थोह्ड़ा जेहा प्रयास करने आं कि महाराज श्री जी, इस म्हीने दे बिच मते सारे जेह्ड़े लोक न, ओह् व्रत करदे न, सोमवार दा व्रत। कुछ ते व्रत करदे न और कुछ नत्त करदे न, और उं'दे मनै दे बिच एह् शंका बनी दी रौंह्दी ऐ कि अस व्रत करचै जां नत्त करचै। एह्दे बारे च थोह्ड़ा जेहा जेह्ड़ा ऐ, ओह् असेंगी सनाओ कि व्रत दा और नत्त दा केह् फर्क ऐ आपसी? व्रतेन दीक्षामाप्नोति, दीक्षामाप्नोति दक्षिणाम्, दक्षिणा श्रद्धामाप्यते, श्रद्धा सत्यमाप्यते। व्रत इक संकल्प ऐ। व्रत कन्नै गै मनुक्ख दे अंदर दक्षता पैदा होंदी ऐ, श्रद्धा पैदा होंदी ऐ। दक्षिणा ते फिर उस बाद च जेह्ड़े श्रद्धा पैदा होंदी ते श्रद्धावानम लभ्यते ज्ञानम। व्रत साढ़े ऋषियें दी जेह्ड़ी ऐ ते ओह् खोज ऐ, देन ऐ कि व्रत दा अर्थ होंदा संयम करना। इस बास्तै किश लोक अन्न नेईं खंदे हैन ते अपने शरीर उप्पर, एह् समर्था उप्पर निर्भर करदा ऐ जे अ'ऊं, साढ़े शरीर च समर्थ ऐ कि में इक दिन बिना किश खाद्धे दे रेही सकनां जां फलाहार बगैरा खाइयै रेही सकनां, ते ऐसे लोक जेह्ड़े न ते ओह् पूर्ण व्रत करदे न। ते जिंदे अंदर इड्डी समर्था नेईं होंदी, ओह् नत्त रखदे न। कुसै गी शुगर दा रोग ऐ, मधुमेह रोग ऐ, उन्न बेचारे ने केह् व्रत रक्खना? पर जिन्ना हारा होई सकै ते मनुक्ख गी रक्खना चाहिदा। अस ज्यादा अन्न खन्ने आं ते रजोगुण बधदा ते ओह्दे कन्नै साढ़ा घ्रिस्ती कम्में च गै मन लग्गा रौंह्दा ऐ। ते जिसलै अस सत्संग करने आं, अच्छे शुभ कर्म करने आं, परमात्मा दा स्मरण और फलाहार बगैरा करने आं, ते साढ़ा परमात्मा दे भजन च मन लगदा, सत्संग च मन लगदा, मना च अच्छे विचार औंदे न, अच्छे विचार औंदे, अच्छे संकल्प होंदे न ते अच्छे कर्म होंदे न, ते अच्छे कर्म होंदे न ते जिस दा फल सुखद होंदा ऐ। ते जेह्ड़े लोक व्रत नत्त बगैरा नेईं करदे, उल्टा समां जेह्ड़ा ऐ ते ओह् खंदे न जो नेईं खाना चाहिदा, ते ऐसे लोकें दे अंदर तमोगुण बधदा ऐ। ते जेह्ड़ा तमोगुण होंदा, तो होहि भजन नहीं तामस देहा, मन क्रम वचन मंत्र दृढ़ एहा। तमोगुणी मनुक्ख कोला भजन निं होंदा, उस कोला अच्छे कर्म बी नेईं होंदे, ते ऐसा मनुक्ख सत्संग बी नेईं करी सकदा। ओह् लोक लगभग आलसी रौंह्दे न, गुस्से कन्नै भरे दे रौंह्दे न, ते ऐबे कबाबे, नशे विशें च इ'यां गै अपना अनमोल जेह्ड़ा एह् जीवन देव दुर्लभ सानूं मनुक्ख चोला मिले दा, ते इ'यां गै व्यर्थ गवाई ओड़दे न। ते अ'ऊं एह् आखङ कि लंघनम परम औषधम, एह् व्रत करने कन्नै साढ़े मते सारे रोगें दा जेह्ड़ा एह्दे कन्नै नाश होई जंदा और सतोगुण दी वृद्धि होंदी। पुन्न ते रेहा अपने थाह्र, ते इसदा शरीरक और मानसिक और परमार्थिक बी लाभ गै लाभ ऐ। सतगुरुदेव महाराज जी, एह् ते गल्ल होई व्रत नत्त दी और इस पावन म्हीने दे बिच जेह्ड़ी एह् पतित पावनी कथा चला करदी ऐ, ओह्दा किस तरीके दे कन्नै असेंगी लाभ मिली सकदा। हून गल्ल आई जंदी ऐ बोल्ली दे उप्पर। सतगुरुदेव महाराज जी, के तुंदे मुखारबिंद कोला दा असें मते बारी जेह्ड़ी कथा सुनी, जेह्दे बिच असें श्रीमद् भागवत सुनी, ओह्दे बाद श्रीमद् देवी भागवत सुनी, शिव महापुराण सुनने दा असेंगी सौभाग्य प्राप्त होआ और मते सारे साढ़े दर्शक जेह्ड़े न, इ'नें कथा दा लाभ लै करदे न। ते खास कर जेल्लै गल्ल कीती जा मां बोली डोगरी दी, ते जेल्लै तुस मां बोली डोगरी दे बिच कथा करदे ओ, ते पूरा डुग्गर प्रदेश जेह्ड़ा ऐ, ओह्दे बिच अभिभूत होई जंदा ऐ और बड़ी सरलता कन्नै उस कथा गी सुनदा ऐ और ओह्दा लाभ लेई लैंदा ऐ। ते अस दिक्खा करने आं कि मते सारे बक्ख-बक्ख प्रांतें च जाइयै बी तुसें कथां कीतियां और डोगरी दा उत्थां दे लोकें गी बी बोध करवाया कि डोगरी दे बिच किन्नी मिठास ऐ। लेकिन दिक्खेआ जा कि अज्ज दा जेह्ड़ा युग चला करदा ऐ, मते सारे लोक जेह्ड़े न, ओह् डोगरी कोला दा किनारा करा करदे न, अपने बच्चें गी डोगरी कोला दा दूर करा करदे न। में चाहगा कि उ'नें दर्शकें गी, क्योंकि मते सारे दर्शक जेह्ड़े न, इसलै साढ़ा एह् कार्यक्रम दिक्खा करदे न, ते में चाहगा कि उ'नेंगी कुछ तुस सनेहा जेह्ड़ा ऐ, अपना आशीर्वाद स्वरूप देओ कि मां बोली डोगरी जेह्ड़ी ऐ, ओह् साढ़ी पहचान ऐ, साढ़ा मान ऐ, साढ़ा स्वाभिमान ऐ। में चाहगा कि एह्दे बारे च तुस साढ़े दर्शकें गी जरूर सनाओ। ऐसा होंदा कि कथा ते उस्सै भाशा च होनी चाहिदी, जेह्ड़ी भाशा, जेह्ड़ी बोल्ली कोई समझदा होऐ। कथा ते अस पूरे भारत बिच करने आं ते लगभग उद्धर अस उ'ऐ बोलने, लगभग हिंदी च कथा करने आं। पंजाब च पंजाबी च, हिमाचल जन्ने आं, थोह्ड़ा उं'दी बोल्ली बी बोलने आं, पर विशेष करियै इद्धर अपने अस डोगरी च कथा करने आं। असें अपने गुरु चरणें च बैठियै जो उं'दे कोला प्रसाद मिलेआ, जो अपने वेद शास्त्र, गीता, रमायण, साढ़े अपने 18 पुराण न, इ'नेंगी पढ़ियै, सदग्रंथें गी पढ़ियै जो साढ़ी समझ बिच आया ते अस उसी डोगरी च इस बास्तै सनाने आं कि ओह् हर इक दी समझ बिच आई जा। बाकी डोगरी साढ़ी जेह्ड़ी भाशा ऐ, मातरी भाशा ऐ, अठमें शेड्यूल बिच बी ओह् शामल होई दी। सरकार अग्गें बी अस समां निवेदन करगे कि सरकार बी सैह्योग देऐ, डोगरी दा बढ़ावा स्कूलें बिच बी बच्चें गी होना चाहिदा ते अस अपने घर बी डोगरी बोलचै। और अंग्रेजी पढ़ो, हिंदी पढ़ो, कुसै बी भाशा दी जानकारी, ज्ञान होना बड़ी अच्छी गल्ल ऐ, पर अपनी मातृभाशा कदें निं छोड़नी चाहिदी। एह् साढ़ी डोगरी जान ऐ, साढ़ी शान ऐ, आन बान ऐ डोगरी साढ़ी। अस डोगरे आं ते सानूं डोगरी बोलनी गै चाहिदी ऐ। और अस अपने ब्याह् कारज करचै ते ओह् साढ़े कार्ड बी अस अपने डोगरी च गै छपाचै, पत्र व्यवहार बी अस करचै ते डोगरी बिच गै करचै। बाकी कोई बी भाशा सिक्खो, पढ़ो, कोई माड़ा थोह्ड़ा, पर अपनी डोगरी, अपनी मातृभाशा कदें निं भुल्लनी। ओम। मता मता शुक्रिया। और सारे डुग्गर प्रदेश गी इक बेहतरीन सनेहा जेह्ड़ा ऐ सतगुरुदेव महाराज जी कोला दा आशीर्वाद स्वरूप मिलेआ ऐ कि किस तरीके दे कन्नै असें नत्त बर्त करने लोड़चदे न, किस तरीके दे कन्नै असें कथा गी श्रवण करना चाहिदा, किन्नी आस्था और श्रद्धा साढ़े मनै दे बिच होनी चाहिदी। ते ओह्दे कोला बी इक बक्खरा सनेहा जेह्का ऐ ओह् सारे डुग्गर प्रदेश गी मिलेआ ऐ कि मां बोली डोगरी जेह्ड़ी ऐ ओह् साढ़ी पंछान ऐ। अस डोगरे आं, आखने आं शाना कन्नै, असें जित्तियां न जंगां घमसाना कन्नै। सतगुरुदेव महाराज जी दा इ'नें अक्खरें दे कन्नै गै अस मता मता धन्नवाद, मता मता आभार करने आं और सारे डोगरी प्रेमियें कोला दा हून लैने आं इजाजत। जय हिंद, जय भारत।